जीण कारण जीजल ओ अभागी आयल, जीण कारण जीजल ओ अभागी आयल, दुनिया में अकेले सिर कई सितम सठा हूंदे, गुरबत ऐं गुलामीअ जा ख़्वाबनि जी नाकामीअ जा, ममता ऐं मोहब्बत जा ऐं बुख जी ज़िल्लत जा, प्यार जे लाइ भटकी तूं नेठ उते पहुतीअ, इज़त सां न जी सघीअ, इज़त सां मरण ख़ातिर वहशत में थी पागल कीअं बचड़ा पुठा हूंदई। इंसान जी असलियत जा, इज़त ऐं गैरत जा हिन ज़ालिम दुनिया में कई रूप ॾिठा हूंदई। दर्द जे दाहन खे रोकण जे लाइ आयल कीअं हां झलियो हूंदई, कीअं चप सिबिया हूंदई। मासूम गुलनि जिन खे तूं रोज़ चुमींदी हुईं, मासूम गुलनि जिन खे तूं रोज़ चुमींदी हुईं, पाए गिराटियूं ऐं सीने लाहींदी हुईं, कीअं तिन जा गला जीजल कातीअ सां पुठा हूंदई, कीअं तिन जा गला जीजल कातीअ सां पुठा हूंदई। इंसान ख़ुदा आहे, इंसान फ़रिश्तो आहे, इंसान अॻियां लेकिन शैतान शर्मिंदो आहे। इंसान जी वहशत जो बेहस दुनिया वांगुरु आकाश बि अॼु थी ख़ामोश ॾिठो मंज़र, कीअं मौत जा ही मंज़र ऐं मालिक ॾिठा हूंदई। ही ग़म हो रुगो शायद हिकु माउ ऐं मिटीअ जो, ही ग़म हो रुगो शायद हिकु माउ ऐं मिटीअ जो, रिश्तो हो रुगो शायद इंसान ऐं धरतीअ जो, धरतीअ ॾेई दिलासो भाकुर में भरे वरितो, धरती में दफ़न थी पोइ पार कढिया हूंदई, मिटीअ में मिली सभु दर्द मिटिजी विया हूंदई।